मनूतय्सं थूपिसं ला थू हे थू मखु ला दाइ, थ्व मह भाषा धायेगु, मह झीगु मातृभाषा धायेगु मह हे मह दक्व। मथूपिसं ला थ्व भाय् दक्व स्यंकाः छु याये, झीसं छु धाइ, आइल्स याःगु खः, जर्मन ल्याङ्ग्वेज ब्वने, कोरियन ल्याङ्ग्वेज ब्वने, व ब्वंगु छुकिया पिने छुकिया छ्वयेमाः धकाः धयाबलय् सोसियल मिडियाय् यक्व कमेन्ट त दइगु। ओके, त चाहिँ दाइयात छु मन चाहे दु? आः छिं थ्व आर्थिक पक्षय् खँ ल्हानादिउ जुल, रोजगारी जुल, मखु ला? हजुर। आः थुके नं खः अवश्य छिं धाःथें जर्मन भाय्, कोरियन भाय्, इङ्ग्लिस भाय् स्यनेगु भचा रोजगारी माहौल चाहिँ अप्वः दइ। तर आः स्कुल स्कुलय् पाठ्यक्रम लागू जूबलय् नेपाल भाषां नं रोजगारी दइगु दु का। जिं न्हाचः सुरुंनिसें हानं धया, येँ चाहिँ काठमाडौँ महानगरभरि निजी व सरकारी स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा कम्पलसरी का। धायेबलय् सरकारी स्कुलया लागि महानगरपालिकां हे शिक्षक दरबन्दी तःगु दु। 172 जना, 152 म्ह। मखु ला, 172, नेपाल भाषा सःगु कारणं 172 जनात तुरुन्तै रोजगार दयेगु, व नं बांलाःगु पक्ष खः। आः रोजगार दयेधाःसा वया परिवार मतलब पाले जुइ, व जुइ, मखु ला। झीसं अंग्रेजी भाय् व जापानी भाय् नाप तुलना मयाःसां नं नेवाः भाषां छु नकी धाइबलय् आः कम से कम नेवाः भाषां जाला नकल नि आः ला। मखु ला। थ्व ला सरकारी स्कुलया लागि जुल। तर प्राइभेट ला काठमाडौँ 600 वटा दु का। फुक्कथाय् कम्पलसरी जूबलय् कम से कम छम्ह छम्ह, छम्ह छम्ह टिचर जक तःसां 600 जनायात माल। सरकारी 172, अन प्राइभेट 600 धायेबलय् 700-800 जनायात ला तुरुन्तै रोजगारी दत।